हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बहनवा बलम जी अब न उड़ा दी अचनवा बलम जी अब न उड़ा दी अचनवा बलम होते सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बहनवा बलम ज्योति हम ना बोलो तो से हटा भागा ज्योति है जब मारो करू है जहां खर है तो फूट जात की ना बाकी हमरो सुनो अच्छा मान लो हर पियावा सीमा पर गइल बड़े आ कुछ देवरा घरे रहे तो ओकरा खातिर ना कहबू तोरे कैसन देवर घरे ना किन्नन तो के भैया ए हमर सैया पढ़ी के पति रोला आ जाई बुकैया भई गया माटी देवरा बोलूजी घोरत जवानी में जहरवा बोलूजी सखिए के रहना बजरा यही दिन पे गौर बचुना का तू तो बहरा बड़ा ना तो सुना ना जो गो गई तो गो गई हां पक्का पक्का चल लेकिन हिसाब से हम बिना हिसाब से जब से तू सैया कैला हरियाणा होटल घोटात नहीं के हमारा से खाना और जरल रोज अरबा बलम जी आ गोलू राजा जैसन के लाइन मारे लो देवरबा बलम जी लाइन मारे लो अब सुनो जी कहले माने कि जाओ गो गई तो गो गई नहीं अरे हम तो तू ही कहत रु कि ए सैया परिपैया का होई है हो रुपैया हाय हाय अरे ना चाहे हो लगा हरवा बोलूजी हवा उड़ा दिया चरवा बोलूजी सखिए के रहना बजरवा ए जय गो कहबू अरे भौज के नौकरी बा कैसन ई नौकरी अब भोले घरे रह के ढोले ता टोकरी आवा बोलू ना तो फसरी लगाई काहे मोरम मरे मर अरे नहीं तो देवरवे पोछोती रही जाई काहे जवाब सब काहे मत पूछो जे बियाह कर के अपना सैया जी से देवरे के संगे रह जाई कारण का जेकर पियावा 10 सुना ना पहले का बा सुनो कारण सुनो ना पहले भाव सुनो कारण ना सुनो भौज के नौकरी बा ई कैसन ह नौकरी बहुत अच्छा नौकरी है राइफल बड़ी काम करे नया नया बियाह भइल बा छोड़ के बाहर जाइबा भोले घरे रह के अरे राजा जी ढोले ता टोकरी हम अगर नहीं जाते ना तो फौज के जवान रहते सुना ना नहीं सही कहते हैं नौकरी खराब मत कहो अरे आप भोजपुरी के जवान हैं जी देश के जवान क्या आप अपने शब्दों से देश की सेवा करते हैं ना बाकी सरमान करले देखो सब हमरो कुछ लाग जाए इन्होंने क्यों मैंने सही बोला ना कि आप शब्दों से अपने देश की सेवा कर रहे हैं ये कम बड़ी बात है क्या ये कम बड़ी बात है सर ये सरस्वती सबके भाग्य में नहीं है जो आपके पास है कि भौज के नौकरी बा कैसन नौकरी लगवा भोले घरे रह के ढोले दा टोकरी काहे हमरा दिलवा पे करेला तुमार हो वाह आ तू ही तो बड़ा सैया जिए के आधार हो सही में तोहर धड़ के जियरवा बलम जी बाकी अवन उड़ा दी अचरवा बलम जी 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 चुटुर मुटुर बोले लुए दारली लड़ा सुटुर सुटुर चुटुर मुटुर बोले लुए दारली लड़ा सुटुर सुटुर आ जोनहरी में चल न करे एक मिनट अब तो हमारे कटब घर नहीं बा कि जोनहरी में चलबा बियाह कला इज्जत से ले चला घरे के जोनहरिए खाली बा बतिया नहीं सुनत भोला भाई जोनहरी में ले जाए वालन का काम आवारा गर्दी होला आवारा लोग जोनहरी में ले जाला जे असली मर्द होला बियाह करके अपने घरे ले जाला अच्छा लिया जाए तो बोला ना कि चुटुर मुटुर बोले लुए गोरिया
बियाह में सुनो बोले के पड़ी बोले के हम बोलत नहीं सुनो बियाह हुई जब लगन नियर आई पंडित जी से देखवाई कि लगन कब तो जरूरी बात ओकरा पहले तू जनवरी में जइबा हमरा संगे हमार लगन बेचैन रही तब का कर अरे चलता हटा मना के सुटुर बोलनु ए गोरिया लड़ सुटुर सुटुर अच्छा आ जनवरी में चल न करे के आ खूब गुटुर गुटुर जनवरी में चल न करे के खूब गुटुर और एगो बात कही का पिज्जा लेखा पतरी कमरिया बरगर लेखा गाल चुप रह अब भरेलू चौकड़ी गली में कैसन आ चौमिन लेखा चाल भरेलू चौकड़ी गली में चौमिन ले आवा हई रही एगो बड़ा निमन गाना बता रहा ले कहीं हमरो भी निमन बता अरे उगल बाड़े चंदा मामा आ उगल बा अंजोरिया आ छतिया लगाली करवट फेरी हमरे ओरिया का जख्मी सर बीतल जाए रातिया सुहानी बलम रवा हरे लगही तवानी बढ़ल जाता मान बरसानी बलम रवा लगही माइनर दे दो माइनर ए जे माइनर हेलो ए आवा ना इतना निमन गाना बा कहो माइनर में जाता रहो एहू से निमन ले लो अच्छा कहो गावना के रोटिया के सुनो सखी बतिया से जिया मोयले जो सजानवा गावना के रोटिया के सुनो सखी बतिया से जिया मोयले जो सजा कल पियावा घुंघुटवा उठवले शर्म से सिहरल पियावा घुंघुटवा उठवले शर्म से सिहरल देखी ज्योति जी शिव नारायणी करे के कहल जाला ई जानतनी के गावेला जे रविदास जी के मानत हुई अच्छा हमनियों के गाई ले जब कि इतना फास्ट में शत्रुघ्न भी अपन विदाई लेवे के चलते बजौले हम मेहनत आई प्रेम से देखे अरे ओ नैना नसीला हने आवा अरे राउर कितना मूड बना रहा है नसीला ना हमरा के जा ना लगता जी जनी ना हम घूंघटा